ओम शिष्मनां रूपाभ्यं यादेतये सर्वतः गंगा सर्वदेवतं विष्णुपदां योषि सोडे सुदेताभ्यं हम पूर्वश्वः तत्विद्रं भगवदेव सुदे देव आम कृष्णवा विशेषया देवतः मंगलानि भवन्ति सोडे सुदेताभ्यं इति देवता ओम वीरासनज्ञान प्रसिद्धस्य सोडे सुदेताभ्यं ओम भूर्भुवस्सुभातर्क्यं गंगारि सर्वसेत्तमे सम्प्रदामिदं शुद्धोदकस्थानं समर्पयामि शुद्धोदकस्य गङ्गे यमुने च गोदावरी नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधत्ते सोडेश्वरदेवताभ्यो नमः यशस्विया देवतस्य सोडेश्वरदेवताभ्यो नमः निकेतं समस्वेता निजनुग्रहस्वामनं परमोचितं ते सोडेश्वरदेवताभ्यो नमः शुद्धोदकस्थानं समर्पयामि ओम भूर्भुवः तत्पुरुषं भगवदेवस्य धियो प्रचोदयात् गंगारि सर्वचैतन्ये अमृतमिदं दिव्य सोडेश्वरदेवताभ्यो नमः विशेषया देव सत्मंगलिके गंगे च यमुने च गोदावरी नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् पालक गंगारि सर्वसेत्तमे गंगे च यमुने च गोदावरी नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधत्ते श्री सोडेश्वरदेवताभ्यो नमः निकेतं समस्वेता निजनुग्रहस्वामनं परमोचितं ते सोडेश्वरदेवताभ्यो नमः कितने हाँ निर्गेतमस्वेतानि जानत्रास्वादं स्वयं रोचिता रतिक्रामसी सोडेश्वरदेवताभ्यो नमः चेनोदकस्थानं समर्पयामि श्री सोडेश्वरदेवताभ्यो नमः चेनोदकस्य ओम भूर्भुवः तत्पुरुषं भगवदेवस्य धियो प्रचोदयात् श्री सोडेश्वरदेवताभ्यो नमः चेनोदकस्य यशस्विया देवतः मंगलसंजीवनगोदग्धः गंगादहनवनजलधिष्ठानमिदन्तः यदोदकस्य दधिष्ठानं समर्पयामि यदोदकस्य ओम श्री सोडेश्वरदेवताभ्यो नमः दधिष्ठानं समर्पयामि यदोदकस्य अनन्तरं तिक्रोदकस्थानं समर्पयामि श्री सोडेश्वरदेवताभ्यो राज्यस्थानं दत्त्वा आज्योदकस्थानं समर्पयामि आज्योदकस्थानं समर्पयामि श्री सोडेश्वरदेवताभ्यो नमः दत्त्वा मधुस्थानं नई वशिष्ठं मधुस्थानं मधुस्थानं समर्पयामि श्री सोडेश्वरदेवताभ्यो नमः ओम श्री सोडेश्वरदेवताभ्यो नमः ओम श्री सोडेश्वरदेवताभ्यो नमः मधुस्थानं समर्पयामि अनन्तरं मधुरारसं युक्तस्य मधुस्थानं दत्त्वा मधुस्थानं समर्पयामि।